अच्छा हमार बिरादरी में कुछ कुछ ऐसा मन बढ़ू आई रहा कि दूसरे का खेत चरई आ खेत वाला आई तो के कवे कहाँ चर ले रे है भैया नहीं भैया नहीं चर लिया तो उ जान जाए कि मन बढ़ू आई बा कहे कि नहीं भैया तू चरेले तू तो अगोरत रहला दूसर खबर ले चोरी करत रहला के अहिर चोर होला हीरे हो ए अहिर चोर नहीं होला मर्दे भले दूध में पानी भले मेरा देलो अरे ई बात फोड़ ई कौन नी काम कदल अहिर को दूध में पानी ना मिलावेलो हां भैया ई भगवान श्री कृष्ण के जमाना से चलल आ रहल बा कि दूधवा दूह के बल्टिया के तनकी सा खंगारल जाला हां ओई में हाथे वही में कबो कबो खड़े चल जाला हां ओए पातर हो जाला अरे हमार तो बड़का बाबू जियत रहल त एगो डेली पर दूध नपवावत रहल हां तो डेलिया वाला कहे के जादो जी तोहार फट लिखा दूध का फैट बड़ा कम आवता कहला ए भैया भैंसिया 2-3 घंटा न नदी में हीरल रह गइली हां नसपनिया समा गइल नसपनिया समा गइल का करबा हमारी बिरादरी को झूठो नहीं बोले आवेला हमारे बिरादरी में दो किस्म के लोग होला कैसा मन बढ़ू अहिर लौर के कैसे लिया हां हवा एकदम समियाना हो भैया ऐसे लिहा ऐसे काहे अब उ चलिहा रंग में या कितना नरिया पटिया ढह जाए उनसे कोनो मतलब ना हो आदमी डरन ना बोले कि बदमाश असर बा नंगा आतन की सजन बढ़िया रहे तो नहीं तो लेके चली हैं अरे पहले अमन का हिरन का बारात में अरे बाप रे बाप अरे लोरकी होखे रुचि अभी भी हम एक बारात ऐसा कहले जो में लोरकी होत रहे ओमा हम हो गए रही छोट रही हाफ पैंट पहन के लोरकी गावे वाला अकेले गावत बा और संझावे खा के मैं बारात सूत गई रात भर लोरकी लगावत बा सवेरवा एगो जगलना बड़का बाऊ तो 8 आना देला कलर यार जमैले हुआ तो जब 8 आना पहिलस गावे वाला करस की जाना त ढेर बढ़िया गावत है का और ही जोर बनल समय पर आते सुतल उ कुल जूता चप्पल कुकुरन सगरवा में सकी जागर है त कम से कम कुकुर नहीं है समियानवा में तई कुल कर लेकिन अहिर कानी में अंगुरी डाल के बानी के पगड़ी कानी में अंगुरी डाल के काल में हो भैया ऐसे ला तोर ला जा सार अगर सार ना रहता ना बेकार कर दिए तो कानी में तो अंगुरी डलवा करती कैसे गौ क्रिया खाती भाई जब 2 बेरी बीरस गाँव तनी जब 2 बेरी दांत में लड़ल है ना राम अरे मोरे अरे किया हिरन के डहले बा ए भैया माघ के बदरिया अरे मुसवन के डहले हिरन के डहले बा माघ के बदरिया मर्दवा जवन अहिर होई उ लोरकी न सुनले होके लोरकी न सुने उ अहिर नहीं खे हो सकत दू लाइन लोरकी ना जाने हिरन के डहले बा माघ के बदरिया कहे के मतलब कि पहले हिरन केहन एगो दूगो गाय भैंस थोड़े रहा 100 200 500 रहा जब लेकिन जब बदरी 5 दिन 7 दिन 10 दिन जब बरसे हो भैया वही घरी चोरी करा तो वही घड़ी कहाँ से चारा आई बड़ा यही मजबूर हो जा वही घड़ी पनिया जब बरसे तो पनिया मुसवन का बिलिया में जा तो मुसवा बहरी लिखना सतीले बिलरिया को धल तो मुसवनों के तबाही रहे तो लोरिक जब मुलागित राजा का भैने निरमल से लड़ रहल बाड़न वो समय का भाव देवल गइल बा दोनों को ठेवनिया थे कैसे कैसे कहें